माननीय अध्यक्ष महोदय, हमर देश में लगभग 1652 मातृभाषा हे। अपन अपन जगह में सबके बढ़िया महत्व हे। छत्तीसगढ़ी भाखा के सबले बड़े विशेषता कि जतका हिंदी के लकठिया हे, ओतका कोनो भाखा नहीं हे। दूनों में बहुत फरक दिखथे। छत्तीसगढ़ के व्याकरण अउ साहित्य के भंडार हे। छत्तीसगढ़ में हाना अउ जनौला के बिकट आनंद हे, माननीय अध्यक्ष महोदय। माननीय अध्यक्ष महोदय, मैं एक ठन प्रश्न करे हूँ माननीय हमर स्कूल शिक्षा मंत्री से कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाखा ला राजभाषा के दर्जा दे बर 2007 में आठवीं अनुसूची में शामिल करे बर यहाँ ले प्रस्ताव भेजे गए हैं और 2013 ले लगातार हमर छत्तीसगढ़िया भाई मन छत्तीसगढ़ी म पढ़ाई करत हे, लगभग 11 साल हो गए हे। तो उंकर मन बर ये छत्तीसगढ़ी भाखा म कइसे व्यवस्था करन, जेन माननीय मंत्री जी अभी घोषणा करे कि 33,000 शिक्षक के भर्ती करबो, त का छत्तीसगढ़ी भाखा जेन पढ़ाई कर चुके हे, अइसन हमर नौजवान साथी मन बर इही में व्यवस्था करे जाही का? ये मोर प्रश्न हे माननीय अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से माननीय मंत्री जी से। माननीय अध्यक्ष महोदय, हमर निषाद जी अच्छा प्रश्न पूछे हे। हमर काबर कि छत्तीसगढ़ के लिपि नहीं हे। हमर मन छत्तीसगढ़ में दूसरी अउ तीसरी में, तीसरी अउ चौथी में 25% छत्तीसगढ़ी में हिंदी के किताब में सब्जेक्ट ला रखथन, अउ पाँचवीं से जोन आठवीं तक हे, ओमे 30% रखथन, अउ जो नौवीं, 10वीं, 11वीं, 12वीं में हे, ओमे 15% रखथन, अउ हमर जोन हिंदी के शिक्षक हे, वह छत्तीसगढ़ी ला पढ़ाथे। काबर कि हिंदी के शिक्षक लगभग सब क्लास में हे, एकर खातिर ओकर अलग से व्यवस्था करे के जरूरत नहीं हे। माननीय अध्यक्ष महोदय, अगर छत्तीसगढ़ी ला समझना हे, त सबले पहिली छत्तीसगढ़ी ला समझव। सियान मन कहे हे कि गोठ गोठ में गोठ हे, छत्तीसगढ़ी भाखा आन भाखा ले पोठ हे अउ अंगाकर कस रोठ हे। तो मैं आपसे निवेदन करना चाहूँ, माननीय अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से, कि पूरा देश में हर राज्य में अपन अपन बोली के हिसाब से पढ़ाई होथे। पूर्व में माननीय भूपेश बघेल जी की सरकार के द्वारा घोषणा भी करे गए हे कि प्राथमिक स्तर के पढ़ाई ला हमन छत्तीसगढ़ी में अनिवार्य रूप से करबो और शासन स्तर पे एससीईआरटी वाले मन अपन कोति ले पूरा तैयारी कर चुके हैं, केवल सरकार के आदेश के इंतजार हे। आपसे निवेदन चाहूँ, यदि आदेश हो जाए तो जेन सैकड़ों लइका मन आज नौकरी के बाट जोहत हे, छत्तीसगढ़ी पढ़ाई जेन मन पूरा कर लेतिन, तेकर मन बर एक ठन रद्दा खुल जतिन, माननीय मंत्री महोदय। माननीय अध्यक्ष महोदय, माननीय कुंवर सिंह निषाद तो खाली छत्तीसगढ़ी के बात करत हे। हमन मन तो तैयारी करत हन कि सरगुजिया, हल्बी, सादरी, गोंड़ी, भतरी, एमे भी लोकल भाषा में, अपन घर के भाषा में बच्चा मन ला पढ़ाया जाए। अउ एकर खातिर भी हमन मन किताब ला तैयार करवाए हन। अउ आने वाला समय में हमर कोशिश हे कि हमर यहाँ जोन एमए हिंदी के जोन छात्र मन हे, ओकर संख्या बहुत कम हे। मुश्किल से पूरा प्रदेश में 200-300 होही। 350-400 का है। तो ओकर भी एडजस्ट करे बर, वो मन ला भर्ती में शामिल करे बर हमन मन ये साल के नियम में परिवर्तन करत हन। माननीय अध्यक्ष जी, आज माननीय सदस्य को बड़ी चिंता हो रही है। 5 साल में राजभाषा आयोग छत्तीसगढ़ी का अध्यक्ष नहीं बना पाई थी सरकार। मैं अभी राजभाषा में नहीं जात हूँ अनुज भाई, मैं अभी जात हूँ। चिंता ये बात हे कि हमर जेन छत्तीसगढ़ी बोली के माननीय मंत्री जी किहिन, मैं बात से सहमत हूँ कि हमर राज में अलग अलग प्रकार के बोली बोले जाथे क्षेत्र के हिसाब से। सियान मन कहे कि कोस कोस म पानी बदलव, चार कोस म बानी। हमर भाखा सुने म मीठ अउ पढ़े लिखे म लागय नीक। निश्चित ही छत्तीसगढ़िया जेन बोली हे, चाहता राज दुर्ग संभाग देखन, रायपुर और ये बिलासपुर संभाग में, तो लगभग शासन के रिकॉर्ड के आधार पे माननीय अध्यक्ष महोदय कि 65.83% छत्तीसगढ़ी बोली मन के हे, 9.38% सरगुजिया वाले मन के हे, 4.19% हल्बी के हे, 3.97% सादरी के हे और दंतेवाड़ा साइड जेन गोंडी बोले जाथे तेकर 2.33 हे और बस्तर डहर जेन बोले जाथे तेकर 1.73 हे, उड़िया 1.74 और भतरी 1.04। तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी बोली के ज़्यादा प्रभाव पूरा छत्तीसगढ़ में, जैसे हल्बी के, गोंडी के आप सॉफ्टवेयर के बात करे हो, तो छत्तीसगढ़ी के भी काबर एकर व्याकरण अतका ज़्यादा हे कि बहुत अकन जेन हमर साहित्यकार मन जेन छत्तीसगढ़ के विधा से जुड़े हे, जेन मन बड़ अकन साहित्य के भी रचना करे हे। अगर महाकाव्य देखन प्रणय जी के तो कृष्ण कथा अउ महाभारत हे, खंड काव्य देखन तो पंडित सुंदरलाल शर्मा जी के दान लीला, शहीद वीर नारायण सिंह, गोविंद विट्ठल के, और साथ ही यदि कहानी देखन तो पालेश्वर शर्मा जी के सुसक झन कररी सुरता के और डोकरी के कहनी और केयूर भूषण के मोंगरा, श्यामलाल चतुर्वेदी के भोलवा भोलाराम, उपन्यास ला देखन तो बंशीधर पांडे जी के हीरू के कहनी, केयूर भूषण के कुल के मरजाद, ऐसे नाटक देखन तो पंडित लोचन प्रसाद के कलिकाल और खूबचंद बघेल जी के ऊंच और नीच करम छड़हा, जनरल सिंह बेटवा के बिहाव, किसान के करलई और केयूर भूषण जी के सौरा कैन, ऐसे बड़ अकन जेन छत्तीसगढ़ी के जेन बात हे साहित्य के माध्यम से हवे माननीय महोदय। और साथ ही छत्तीसगढ़ी के जेन प्रभाव माननीय कोई प्रश्न है? जी, जी, जी। गुरु घासीदास बाबा जी के जेन एक बात कि मनखे मनखे एक समान के भी प्रभाव छत्तीसगढ़ के बात कोई प्रश्न कुछ है क्या? मैं वही चाहत हूँ आदरणीय। आप तो पूरा किस्सा कहानी 10 मिनट जी, जी, मैं वही चाहत हूँ कि जब अतका हमर साहित्य कला समृद्ध है, तो चिंता ये बात के है कि ये साल में माननीय मंत्री जी से चाहूँ कि कम से कम प्राथमिक स्तर में छत्तीसगढ़ी भाखा के पढ़ाई ला चालू कर देवय, चलिए। ताकि हमर लइका मन बर चलिए, मंत्री जी। एक बढ़िया व्यवस्थित बन जाए। माननीय अध्यक्ष महोदय, 24-25 साल की हमारी विधानसभा हो रही है, मेरे ख्याल से अब तक का सबसे लंबा प्रश्न करने का ये रिकॉर्ड होगा। जहां तक मुझे लगता है, छोटा जवाब दे दीजिए। इतना लंबा प्रश्न किसी सदस्य ने आज तक नहीं किया होगा। बृजमोहन जी से अपेक्षा है कि इतना ही लंबा उत्तर आप देंगे। अजय जी, प्रश्न किया ही नहीं, उन्होंने संदर्भ बताया। चलिए। माननीय मैं तो पूछूं। माननीय अध्यक्ष महोदय, कुंवर सिंह निषाद जी के जोन प्रश्न है, वो भावनात्मक रूप से तो अच्छा है, पर हमर छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना है कि नहीं बढ़ाना है? पूरा देश के शिक्षा के स्तर पर लाना है कि नहीं लाना है? चलो, छत्तीसगढ़ी के अतेक रिहिस, तो तुम्हर बैठे है पूर्व मुख्यमंत्री जी है, ये आत्मानंद स्कूल, छत्तीसगढ़ी आत्मानंद स्कूल काबर नहीं खोलिस, अंग्रेजी के काबर खोलिस? जरा एकर जवाब दे दे। आखिर जरूरत का चीज के है हमला? भावना अलग चीज है, और छत्तीसगढ़ के बच्चा मन के भविष्य ला बनाना, ओला आगे बढ़ाना, राष्ट्रीय स्तर के कंपटीशन में शामिल होना, ये एक अलग चीज है। तोर भावना से मैं भी सहमत हूं, परंतु आज के समय पे अगर हमला अंतर्राष्ट्रीय, राष्ट्रीय स्तर पर कंपटीशन में शामिल होना है, तो जोन ये देश के जरूरत है, ओकर हमला शिक्षा दे बर पड़ही। चलिए। और मैं माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय। माननीय कुंवर सिंह निषाद जी है, जोन बात ला बोलत हे, पहली बार तुमन मन 5 साल में छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी करे हो, कुछ नहीं करे हो। पहली बार मैं निर्णय ले हों, जोन 33,000 शिक्षक के हमन मन भर्ती करत हन, ओमे जोन मन एमए हिंदी करे हे, ओकर मन के भी भर्ती एमे करे जाही। ये पहली बार हमन मन निर्णय करे हन। मैं छत्तीसगढ़ी के बात करत हूँ माननीय अध्यक्ष महोदय, छत्तीसगढ़ी के बात करत हूँ। एमे भावना के बात नहीं है, छत्तीसगढ़िया मन के बोली के सम्मान के बात है। भावना अलग चीज है। माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री जी, यदि एक सेकंड, माननीय मंत्री जी, जब तक छत्तीसगढ़ी आठवीं अनुसूची में नहीं जुड़ेगी, हम उसको कुछ भी कर लें, राष्ट्रीय स्तर पर किसी दूसरे प्रदेश में मान्यता नहीं मिलेगी। तो पहला तो जरूरी है कि हम सब मिलके उसको आठवीं अनुसूची में जोड़वाने के लिए प्रयत्न करें। चलिए ठीक, भूपेश जी, हो गया। महोदय, माननीय मंत्री जी ने कुंवर सिंह निषाद के प्रश्न के उत्तर में कहा कि इसमें भर्ती करेंगे और जो हिंदी में जिन्होंने डिग्री ली है, उसमें भर्ती करेंगे, जबकि इसके मूल प्रश्न ख में आप देखेंगे, बहुत सारे छात्र हैं, छात्र छात्राएं हैं, वो छत्तीसगढ़ी में डिग्री हासिल कर लिए हैं। जब डिग्री हासिल कर लिए हैं और छत्तीसगढ़ी में पढ़ाई आप करा रहे हैं, प्राथमिक में, मिडिल में, हाई स्कूल में है, तो जब डिग्री आप हायर एजुकेशन में है और उन्होंने डिग्री ले ली है, कम से कम उन लोगों को भी मौका मिलना चाहिए। आप 33,000 छात्र छात्राओं की भर्ती कर रहे हैं, अच्छी बात है, लेकिन जो छत्तीसगढ़ी में जिन्होंने डिग्री, मास्टर डिग्री हासिल कर ली है, उनको भी अवसर मिलना चाहिए। ये मूल प्रश्न है, इसमें आप बताएं, क्योंकि आपने हिंदी के बारे में बताया, छत्तीसगढ़ी के बारे में नहीं बताया। माननीय अध्यक्ष महोदय, जोन एमए छत्तीसगढ़ी करे हे, ओ मन ला भी एमे भर्ती करे जाही। इही बात ला मैं हिंदी बोल दे रहे हूँ, ओमे भर्ती। व्यास कश्यप जी। हाँ, माननीय अध्यक्ष महोदय, वही बात रहिस, आप हिंदी के होता, हमन थोड़किन असमंजस में पड़ गए रहेन। हाँ। नहीं तो हमन पड़ गए रहेन ना। संसो कथे गा। सुन तो एक मिनट, छत्तीसगढ़ी, अजय जी, आप सीधा मत बात करें। माननीय अध्यक्ष जी, मैं जब कुंवर सिंह निषाद छत्तीसगढ़ी में प्रश्न कर रहे थे, तो वो हिंदी सब्जेक्ट में जिन्होंने डिग्री हासिल की, वो दो बार जब बोले, तो फिर मैंने हिंदी में प्रश्न करना शुरू किया, तब बताया कि हाँ, छत्तीसगढ़ी में जिन्होंने डिग्री ली है, उसको मौका मिलेगा।